सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार विधानसभा चुनाव से पहले महागठबंधन में रालो सपा और एनडीए में लोजपा दे रहलन हे अलगे होवे के संकेत। कृषि बिल के खिलाफ देश भर में किसान कर रहलन है आंदोलन। पंजाब में आंदोलन काले उग्र हो गए। देश भर में कोरोना मरीज के संख्या 57,91,690 तक पहुंच गया। अब ले 91,704 आदमी के कोरोना से जहां मौत हो लखे, वहीं 47,23,809 आदमी कोरोना से ठीक भी होल है। अपन बिहार में कोरोना मरीज के संख्या 1,74,266 तक पहुंच गया। अब ले 878 आदमी के कोरोना से जहां मौत हो लखे, वहीं 1,59,700 आदमी कोरोना से ठीक भी होल है। परमाणु वैज्ञानिक डॉक्टर शेखर वसु के कोरोना से मौत हो गया। पार्श्व गायक एस पी बाला सुब्रमण्यम के हालत भी कोरोना के चलते नाजुक बनल है, वो वेंटिलेटर पर हथन। चीन के 130 गो कंपनी में बनल सामान के आयात पर अपन देश भारत रोक लगा दिलक। वोडा आइडिया से रिलायंस जियो आगे निकल गया। जन अधिकार पार्टी लोकतांत्रिक के अध्यक्ष राजेश रंजन उर्फ पप्पू यादव जारी कैलन अपन प्रतिज्ञा पत्र। उत्तर प्रदेश में एंटी रोमियो स्क्वायर के बाद अब ऑपरेशन दुराचारी के तहत दुष्कर्मी और मनचला सभे के पोस्टर चौक चौराहा पर लगावल जाए। सीमांचल और पूर्वी बिहार में 80 गो बूथ ई बच्छर चलंत रहत। बिहार के पूर्व डीजीपी सियासी पारी पर न खोल रहलन है अपन पत्ता। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 3,22,46,557 तक पहुंच गया। अब ले 9,84,180 आदमी के जहां कोरोना से मौत हो गया, वहीं 2,37,83,826 आदमी कोरोना से ठीक भी होल का है। नोबेल पुरस्कार के राशि 90 लाख से बढ़ा के 1 करोड़ स्वीडिश क्रोनर कर देवल गए। उत्तर कोरिया दक्षिण कोरिया के एगो अफसर के गोली मारलक और ओकर बाद उनका जरा देलक। काबुल और इस्लामाबाद में भूकंप के झटका महसूस कयल गेल, जकर तीव्रता रिक्टर पैमाना पर 4.3 आंकल गेल। गया जिला के 10 विधानसभा क्षेत्र में मतदान केंद्र के संख्या ई बच्छर 4430 रहा। धार्मिक न्यास बोर्ड के कार्रवाई से गयापाल पंडा समाज खुश न था। दारू माफिया के खिलाफ जीविका दीदी गया राजगीर एनएच 82 पर वजीरगंज में जाम लगा दिलक। टेकारी अनुमंडलीय अस्पताल में ऑक्सीजन के सप्लाई अब लाइन से कल जाए। गया जी में ट्राई साइकिल रेस में महिला वर्ग में अंजनी देवी और पुरुष वर्ग में संतोष अव्वल है। ई साइकिल रेस मतदाता सभा के जागरूक करे ले आयोजित करल गेल। और अब कुछ खेल के समाचार। आईपीएल के एगो मैच में किंग्स 11 रॉयल चैलेंजर्स बेंगलुरु के 97 रन से हरा दिला। किंग्स 11 के कप्तान के राहुल 69 बॉल पर बनौलन नाबाद 132 रन, जब आईपीएल में सबसे बेसी रन है। ऑस्ट्रेलियाई के पूर्व क्रिकेटर, जौन अभी कमेंट्री के काम करी थलन, डीन जोन्स के दिल के दौरा पड़े से मुंबई में मौत हो गया। शुमाकर से बराबरी करे ले हैमिल्टन के चाहिए एगो आउ जीत। और जहां तक मौसम के सवाल है, आज भी हो सका है गया जी में बारिश, चल सका है तेज आंधी। मौसम विभाग पटना समेत उत्तर पश्चिम बिहार में भारी बारिश के चेतावनी देलक है। और चली चली अपने सभे से निहोरा, कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते। चली चली अपने सभे के एक बार फिर से बुलेटिन काका के राम राम।